ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये नमः वरवरद सर्वजनन्ये वशमानय स्वाहा। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः शिवशक्त्यैकरूपिण्ये नमः। ओम नमः शिवाय। ओम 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 श्री गुरुभ्यो नमः। मोगिलचर्ल वेणुगोपाल दत्तात्रेय नमः। ओम श्री धन्वन्तरी देव्यै नमः। श्री धन्वन्तरी स्तोत्रम्। नमो नमो विश्वविभावनाय, नमो नमो लोकसुखप्रदाय, नमो नमो विश्वसृजेश्वराय, नमो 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 मुक्तिवरप्रदाय, नमो नमस्ते अखिललोकपाय, नमो नमस्ते अखिलकामदाय, नमो नमस्ते अखिलकारणाय, नमो नमस्ते अखिलरक्षकाय, नमो नमस्ते सकलात्रिहत्रे, नमो नमस्ते विरुजः प्रकृते, नमो नमस्ते अखिलविश्वधत्रे, नमो नमस्ते अखिललोकभत्रे। पृष्ठं देवचराचरं जगदिदं ब्रह्मस्वरूपेण ते, सर्वं तत्परिपाल्यते जगदिदं विष्णुस्वरूपेण ते, विश्वं संह्रियते तदेव निखिलं रुद्रस्वरूपेण ते, संसिच्यमृतसीकरैर्हरवहो महारिष्टं चिरञ्जीवय, यो धन्वन्तरि संज्ञया निगदितः क्षीराब्दितो निःसृतो, हस्ताभ्यां जनजीवनाय कलशं पीयूषपूर्णं ददत्, आयुर्वेद मरीरचज्जनरुजां नाशाय सर्वं मुदा, संसिच्यामृतसीकरैर्हरमहारिष्टं चिरञ्जीवय, वीरूपं वरभूषणं त्रैलोक्यसम्मोहनं कृत्वा पाययति स्म यः सुरगणान्, पेयूषमत्युत्तमं चक्रे दैत्यगणान् सुधाविरहितान्, सम्मोह्य सत्त्वं मुदा कंसिच्यामृतसीकरैर्हरमहारिष्टं चिरञ्जीवय, चाक्षुषोदधि सम्प्लाव भूवेदपजशाकृते, सिञ्चामृतकणैः चिरञ्जीवय जीवय, पृष्ठमन्दरनिर्घूर्ण निद्राचगमठाकृते, सिञ्चामृतगणैः चिरञ्जीवय जीवय, धरोद्धार हिरण्याक्षघातक्रोडाकृते प्रभो, सिञ्चामृतगणैः चिरञ्जीवय चिरञ्जीवय जीवय, भक्तत्रासविनाशात्तच्छण्डत्वन्हरे विभो, सिञ्चामृतगणैः चिरञ्जीवय जीवय, याञ्चाच्छलबलित्रासमुक्तनिर्झरवामना, सिञ्चामृतगणैः चिरञ्जीवय जीवय, क्षत्रियारण्यसङ्खेदकुठारकरणैकररैणुका, सिञ्चामृतगणैः चिरञ्जीवय जीवय, रक्षोराजप्रतापाब्धि शोषणासुगराघवा, सिञ्चामृतगणैः चिरञ्जीवय जीवय, भूभरासुरसन्दोहकालाग्निरुक्मिणीपते, सिञ्चामृतगणैः चिरञ्जीवय जीवय, वेदमार्गरतानर्हविभ्रान्त्यै बुद्धरूपदृक्, सिञ्चामृतगणैः चिरञ्जीवय जीवय, कलिवर्णाश्रमास्पष्टधर्मध्यैकल्किरूपभाक्, सिञ्चामृतगणैः चिरञ्जीवय जीवय, असाध्या कष्टसाध्याये महारोगा भयङ्करा, छिन्दितानासु चक्रेण चिरञ्जीवय जीवय, अल्पमृत्युं चापमृत्युं महोत्पातानुपद्रवान्,
भिन्दि भिन्दे गदाघातये चिरञ्जीवय जीवय अहं न जाने किमपि त्वदन्यत् समाश्रयेनाधपदाम्बुजन्ते कुरुष्व तद्यन्मनसीप्सितं ते सुकर्मणा केन समीक्षमीयं त्वमेव तातो जननी त्वमेव त्वमेव नाथश्च त्वमेव बन्धुः विद्याहीनागारकुलं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव न मे परादं प्रविलोकय प्रभो अपराधसिन्धोश्च दयानिधिस्त्वं तातेन दुष्टोऽपि सुतः सुरक्ष्यते दयालुतातेव तु सर्वदास्मान् अहह विस्मरनाथ नमां सदा करुणया निजया परिपूरितः भुवि भवान् यदि मे न हि रक्षकः कथमहो मम जीवनमत्र वै दह दह कृपया त्वं व्याधिजालं विशालं हर हर करवालं चाल्पमृत्योकरालं निजजनपरिपालं त्वां भजे भावयालं कुरु कुरु बहुकालं जीवितं मे सदालं क्लीं श्रीं नमो भगवते जनार्दनाय सकलदुरितानि च न दुरितानि नाशय नाशय क्षौम् आरोग्यं कुरु कुरु क्लीं दीर्घमायुर्देहि स्वाहा अस्य धारणोतो जापादल्प्य मृत्युः प्रशाम्यति गर्भरक्षाकरं स्त्रीणां बालानां जीवनं वरम् सर्वे रोगा प्रशाम्यन्ति सर्वा बाधा प्रशाम्यति कुदृष्टिजं भयं नश्येत् तदा प्रेतादिजं भयम् ॐ इति धन्वन्तरी स्तोत्रं सम्पूर्णम् ॐ धन्वन्तरी देव्यै नमः ॐ धन्वन्तरी देव्यै नमः अमृतसञ्जीवनि धन्वन्तरी स्तोत्रम् अद्य करिष्ये नमः अधा परमहं वक्ष्येऽमृतसञ्जीवनं स्तवं यस्यानुष्ठानमात्रेण मृत्युर्दूरात् पलायते अधा परमहं वक्ष्येऽमृतसञ्जीवनं स्तवं यस्यानुष्ठानमात्रेण मृत्युर्दूरात् पलायते असाध्या कष्टसाध्याश्च महारोगा भयङ्कराः शीघ्रं नश्यन्ति भटनादस्यायुश्च प्रवर्धते सखिने डाकिने दोषाः उद्दृष्टिग्रहजा शत्रुजाः वेतालयक्षोत्ता बाधा नश्यन्ति चाखिला दुरितानि समस्तानि नानाजन्मोद्भवानि च संसर्गज विकाराणि विलीयन्ते पाठतः सर्वोपद्रवनाशाय सर्वबाधा प्रशान्तये आयुप्रवृद्धये चैतत् स्तोत्रं परममद्भुतं बालग्रहाभिभूतानां बालानां सुखदायकं सर्वारिष्टकरं चैतत् बलपुष्टिकरं परं बालानां जीवनायैतत् स्तोत्रं देव्यां सुधोपमम् मृतवत्सत्वहरणं चिरञ्जीवित्वकारकं महारोगाभिभूतानां भयव्याकुलितात्मनां सर्वादिव्याधिहरणं भयग्रममृतोपमम् अल्पमृत्युश्चापमृत्युः पाटादस्य प्रणश्यति जलाग्निविषयस्तारि न हि शृङ्गि भयं तदा गर्भरक्षाकरं श्रीणां बालानां जीवनप्रदं महारोगहरं नॄणामल्पमृत्युहरं परं बाला वृद्धाश्च तरुणा नरा नार्यश्च दुःखिताः भवन्ति सुखिनः पाठादस्य लोके चिरायुषः अस्मात् परतरं नास्ति जीवनोपायः ऐहिकः तस्मात् सर्वप्रयत्नेन पाठमस्य समाचरेत् आयुतावृत्तिकं वाधा सहस्रावृत्तिकं तथा
तदर्थं वा पठेदेतच्च भक्तितः कलशे विष्णुमाराध्य दीपं प्रज्वाल्य यत्नतः सायं प्रातश्च विधिवत् स्तोत्रमेतत् पठेष्टुदे तत्पिशाहविषा वापि संयावेनाधभक्तितः दशांशमानतो होमं कुर्यात् सर्वार्थसिद्धये अधस्तोत्रं नमो नमो विश्वविभावनाय नमो नमो लोकसुखप्रदाय नमो नमो विश्वसृजेश्वराय नमो नमो मुक्तिवरप्रदाय नमो नमस्ते किल लोकपाय नमो नमस्ते किल कामदाय नमो नमस्ते किल कारणाय नमो नमस्ते किल रक्षकाय नमो नमस्ते सकलातिहत्रे नमो नमस्ते विरुजः प्रकर्ते नमो नमस्ते अखिल विश्वदत्रे नमो नमस्ते अखिल लोकभद्रे पृष्ठं देव चराचरं जगदिदं ब्रह्मस्वरूपेण ते सर्वं तत्परिपाल्यते जगदिदं विष्णुस्वरूपेण ते विश्वं संहृतये तदेव निखिलं रुद्रस्वरूपेण ते हंसित्यामृतशीकरैर्हर महारिष्टं चिरञ्जीवय योदान्वन्तरिसंज्ञया निगदितक्षीराब्दितो निःसृतो हस्ताभ्यां जनजीवनाय कलशं पीयूषपूर्णं ददत् आयुर्वेदमरीरचज्जनरुजां नाशाय सत्तत्त्वं मुदा तं शिच्यामृतशीकरैर्हर महारिष्टं चिरञ्जीवय वेरूपं वरभूषणं वरधरं त्रैलोक्यसम्मोहनं कृत्वा पाययते स्मयः सुरगणान् पेयोषमच्युत्तमं चक्रे दैत्यगणान् सुधा विरहितां सम्मोह्य सत्त्वं मुदा हंसित्यामृतशीकरैर्हर महारिष्टं चिरञ्जीवय चाक्षुषोदधि संक्लाव भूवेदपद्यशाकृते सिञ्चामृतगणैः चिरं जीवय जीवय पृष्ठमान्तर निर्घूर्ण निद्राक्षकमठाकृते सिञ्चामृतगणैः चिरं जीवय जीवय याञ्चाश्चलबलित्रास मुक्तनिर्झरवामनां सिञ्चामृतगणैः चिरं जीवय जीवय धरोद्धार हिरण्याक्ष घातक्रोडाकृते प्रभो सिञ्चामृतगणैः चिरं जीवय जीवय भक्तत्रास विनाशात् चण्डत्व नृहरे विभो सिञ्चामृतगणैः चिरं जीवय जीवय अक्षेत्रक्षत्रियारण्यसञ्छेदकुटारकरणैकरैनुका सिञ्चामृतगणैः चिरं जीवय जीवय रक्षोराजप्रतापाब्दे शोषणासुगराघवा सिञ्चामृतगणैः चिरं जीवय जीवय भूभारासुरसंदोहकालाग्ने रुक्मिणीपते सिञ्चामृतगणैः चिरं जीवय जीवय वेदमार्गरतानर्हा विभ्रान्त्यै बुद्धरूपदृक् सिञ्चामृतगणैः चिरं जीवय जीवय कलिवर्णाश्रमा स्पष्टा धर्मद्दैकल्किरूपभाक् सिञ्चामृतगणैः चिरं जीवय जीवय असाध्या कष्टसाध्या ये महारोगा भयङ्कराः हिन्दितानासु चक्रेणा चिरञ्जीवय जीवय अल्पमृत्युं चापमृत्युं महोत्पातानुद्रवान् भिन्दे भिन्दे गदाघातैः चिरञ्जीवय जीवय अहं न जाने किमपि त्वदन्यत् अमाश्रयेनादपदाम्बुजन्ते पुरुष्वत्वरन् मनसि स्थितन्ते सुकर्मणा केन समक्षमीयां त्वमेव तातो जननी त्वमेव नादश्च त्वमेव बन्धुः विद्याधनागारकुलं त्वमेव सर्वं मम देव न मे परादं प्रविलोकय प्रभो अपराधसिन्धोश्च दयानिधिस्त्वं तातेन दुष्टोऽपि सुतः सुरक्षते दयालुता चेव तु सर्वदास्मान् अहः विस्मरणाद नमां सदा करुणया निजया परिपूरितः भुवि भवान् यदि मे न हि रक्षकः कथमहो मम जीवनमत्र वै दह दह कृपया त्वं व्याधिजालं निशालम् अरहर करवालं चाल्पमृत्योकरालं निजजनपरिपालं त्वां भजे भावयालं कुरु कुरु बहुकालं जीवितं मे सदालं न यत्र धर्माचरणं न जानम्
व्रतं न योगो न च विष्णुचच्च न पितृगो विप्रवरामराच्च स्वल्पायुषस्तत्र जना भवन्ति अदमन्त्रं क्लीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते जनार्दनाय सकलदुरितानिनाशय नाशय क्षौं आरोग्यं कुरु कुरु ह्रीं दीर्घमायुर्देहि देहि स्वाहा क्लीं श्रीं क्लीं श्रीं नमो भगवते जनार्दनाय सकलदुरितानि नाशय नाशय क्षौं आरोग्यं कुरु कुरु ह्रीं दीर्घमायुर्देहि देहि स्वाहा क्लीं श्रीं नमो भगवते जनार्दनाय सकलदुरितानि नाशय नाशय क्षौं आरोग्यं कुरु कुरु ह्रीं दीर्घमायुर्देहि देहि स्वाहा फलश्रुते अस्य धारणोतो जापादल्पमृत्यु प्रशाम्यते गर्भरक्षाकरं श्रेणां बालानां जीवनं परं कथं पञ्चाशतं शक्याधवा पञ्चाधिविंशतिं पुस्तकानां दिवे द्विजेभ्यस्तो दद्यादीर्घायुषाप्तये भोजपत्रे विलिख्येदं कण्ठे वा बाहुमूलके सन्धारयेद्गर्भरक्षा बालरक्षा च जायते अद्वे रोगा विनश्यन्ते सर्वा बाधा प्रशाम्यते उद्दृष्टिजं भयं नश्येत् तथा प्रेतादिजं भयं मया कथितमेतत्ते अमृतसञ्जीवनं परम् अल्पमृत्युहरं स्तोत्रं मृतवत्सत्त्वनाशनम् इति सुदर्शनसंहितोक्तम् अमृतसञ्जीवनधन्वन्तरि स्तोत्रं सम्पूर्णं लोका समस्ता सुखिनो भवन्तु लोका समस्ता सुखिनो भवन्तु लोका समस्ता सुखिनो भवन्तु। ओम शांति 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 स्वस्ति।